1800 बोल। किलर 18। ओके। पण मन पिस्सा का कोनी छोडे तर? नको मोमच काहीतरी फाल्ट आहे बाबा। लोकून बदबद छोड रहे छो। अरे मन बदबद छोडेर काम मत करो, है ना? करण। वा। भजन को। हा। काई को? ज्ञान कथे सु पूत हमारो, कथनी कथे सो नाती रे। वा, वा। ज्ञानेर वात छ। ज्ञानेरी वात छ महाराज। अन ज्ञानच बोल्या, कथन करेर मजा छेनी। छेनी। हा। अरे चारी भजन्या सुंदर बोलेवाळा छ। हा, हा। हमारो वागजाळीरो गणेश महाराज भी खूब आचो बोल। मस्त बोलो। हा, महाराज कमी ज्यादा आहे का? हा, हा। तो क्षमा करो, है ना? हा। करण। हा। चार मनक्यारे खांदे पर बेटो वराड हो। हा। हा। एक तरू वेगो फरार। वा भाई वा। चार मनक्यारे खांदे पर बेटो वराड हो। चार मनक्यारे खांदे पर बेटो वराड हो। चार मनक्यारे खांदे पर बेटो वराड रे, वेताडू वेगो फरार। राती रात। देख। दिकाणो भेल तू। हाव, हाव, हाव। दिकाव, दिकाव। हा। एकदम। हा। दी हुशार मनक्या रे दी। दी हुशार मनक्या। तार सरीकन आपले गणेश महाराज सरी। चालली बे कला बापा। हा। पिपरी वाळ्यान तो एंडो करना के चक लागो। हा। आप वा। मुंबई समजा। हा। अन वो लोक वेंडे करना लागो। वेंडे करना वा। कोनी काई? हाव रे। हाव रे। हा। अब वो दोई हुशार नाम, एके नाम रे क्या? हा। अन दुसरे नाम रे दिमाग। दिमाग। ई क्या आणि दिमाग निकळे। निकळे दोय। आती परभणीन गे। गे। परभणीन रेलेर प्रवास। हाव। अब हा। ई क्या कचो दिमागेन? काय कच? आपण आता हुशार सगळा पण तिकीट काढेर काई गरज? हा, काय गरज? तांडेन तो वेंडे बाहेर येत आहेत। हा। टीटीन वेंडे न बाहेर काय पडा? टीटीन वेंडे न बाहेर काय हो? हा। बेस गे। बेस गे। बेस गे। गाडी चलेगी अंग धक्की। हा। तिकीट आहे, तिकीट, तिकीट। हा, तिकीट। ई क्या दिमागे सामू देखते, दिमाग क्या सामू देखते। दोय दिवडी गुरगुर देखेर लगे। अब टीटी हुशार मनक्या। हा। वळखलस केरकन छ। हा। अन केरकन छ। छेनी। उ जना तवरे पण ओळखत महाराज। ये बी टीटीच भेन। हाव। वळखलस कोण, केरेकन काई छ। केरेकन काई छ। अन केरेकन काई छ। हाव। अब शेवटी टीटी आन पकडी दो। पकडी दो। केन? हा। एकेन पकडी दो, नाम रे क्या? क्या? येन पकडे रांगा दिमाग जो संडासेम चले कलाक साळो छोडेन या बाप। वा, ना भिडच कला येन तो पकड लिदो। पकड लिदो हात। हा। आणि का तेरा नाम क्या है? वा, क्या है के दिमाग की? ओ, कोण का तेरा नाम? क्या है? जना एकच मेरा नाम क्या है? क्या है? साळो कलाक उलटो बोल रो। हाँ। अबे तेरा नाम क्या है? क्या है? ऊ कच अबे मेरा नाम क्या है? वाह। टीसी कला माता माझी सटकली कला। हा, ई खरोच केरो पण टीसीन कस समज रो? ती चार मुचकाडीन मेलो। हा। म तार नाम काई छ विचारू, तू मन उलटो उत्तर देच कला गो। हा। उजी कच। हा। अबे तेरा दिमाग किधर है? दिमाग मेरा संडास में है। अभी बराबर ठेक केरो। हा। बा मार नाम काई छ? हा। मार सोबतेरो दिमाग कला गो, ओडी संडासेम छ। हा, संडासेम होत आबालच। पण कळरो कोनी, कोनी काई। हा। करतानी बा। हा। देख, सासू की मैं सास लगूं, ससरे की मैं माता, वाह, वाह। भरतार की मैं दादी लगूं, अब जोड़ो हमसे नाता। वाह रे वाह, वाह। महाराजेर पाईन र। हा। अन मासो मनक्या छू, पाईन लार छोड आंग जाऊ कोनी, पुरे पाईन तोडतो चालत महाराज। मार पाईन आंग रेच। हा, हा। आणि येरा उत्तर छ, हा। अत्रीर अनुसया। वाह। तिन्ही देन बाळ बणाई कर। हाव। ससरो कोण रे? ब्रह्मदेव। हा, हा। सासू कोण रे? सावित्रा। वाह। बराबर छ? हा, बराबर छ। तिन्ही देवर दत्त बणा नाकी। हा, बणा नाकी। सासूर सासू बणगी। बणगी। कोण? हा। अनुसया सावित्रार सासू बणगी। बणगी। भरतारे कुळे गी, अत्री कुळे गी। हा। याडी येगी उच्चर नाते दी ब्रह्मदेव। वाह। ब्रह्मेरो छोरा अत्री, बराबर छ? हा, हा। अतरा काही डीप केस गरज छेनी, पब्लिक हुशार छ। हा। चार मनक्या रे खांदे पर बेटो वराड हो। ये। ऑटोमॅटिक। वा। ऑटोमॅटिक दसरथ जलमगो। जलमगो। अतरा जल्दी? हा, वा। अरे बाईन जलम्याना 9 महिना 9 दन लागत राजा। हा, हा। पण अतरा जल्दी जलमगो ग। गोपीचंद किशन जाधव, डायरी आधी। हा। मार घर चार पाच बाल बच्चा छ। वा, वा, वा। मजाक कोनी करो। अन मार तांडरीन एक आस आदत छ। हा। कपडा काढे जाईन तो खिसो तपास। शाबास। हा रे। हा। हा। काय नाम को भिया? गोपीचंद जाधव। ए मार भिया सामत 21 भेट आई। पण सेवाभायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात भिया। हा। अज राजा। देख। अज राजा तांडरी कुण? कुळ महाराज। विषय? हा। विषय समुदाय देख। वा। एवढी एवढी कोनी घालेरो भिया? हा, कोनी घालेरो। कोनी काही? चार मनक्या रे खांदे पर बेटो रे। चार मनक्या रे खांदे पर ये। बापूराव महाराज, हरिभक्त पारायण बापूराव महाराज, ब्राह्मणवाडेकर। अच्छा। वा। ओरे सामती 21 रुपया भेट। हॅलो। आणि हमारो हरिभक्त पारायण शेषराव महाराज। हा। ओरे सामती 21 रुपया भेट, शेषराव महाराज सामती। आणि हमारो बापूराव महाराज इंदूर सामती 51 रुपया भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा। कोनी काही बा? अब देख अज राजार वाया करू। हा। अतरा सोपा छे विषय। कोनी काही? करतानी बा। हा। छेळी वाळ छेळक्या, ढोरू वाळ ढोरके। अज राजारो वाया करावो रे आज। वा, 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 वा। अज राजारो वाया करावो रे। ओ हो, छेळी वाळ छेळक्या, ढोरू वाळ ढोरके। अज राजारो वाया करावो रे। अज राजारो वाया करावो रे। शेळी वाळ शेळक्या। ढोरू वाळ ढोरक्या। अज राजान वाया करावो रे। अज राजान करावो रे। कोनी काही? कुणसे गामेर वना छोरीन लावो तो। आहा! आहा! कसे प्रकारे ती हळदे लगावो? ए मंगळ बोलो नी रे बो। ए, ए। आहा! ए राजन वाया करावो रे। कैलास। हा। बंशी जाधव, ई मार मामा, एरे सामती 51 रुपया भेट आहे, साशीच वाच। हा, वा। अरे ज्ञान केणु तो यू केणु, वचक वचक कोनी। वचक वचक न करणू महाराज। हा, पॉइंट तो सारा चालू छु ना। हा, हा। मार पॉइंट सांभळन ले तू। हा। नर के ऊपर नर चढ़ा। हा। पीछे खड़ी नार। वा, वा। नर के ऊपर नर चढ़ा। नर चढ़ा, पीछे खड़ी नार। पीछे खड़ी नार। नार को वो माता कहे, उसका लागे भरतार। देख, देख। उलटो जाय गोविंद महाराज अब तो। समझी बात? समझे वारी कोनी जी। समझी कुजी कु? हा। रिपीट मार मारन चाले। Once more. Once more, once more. Once more. हा। कोनी काही? नर के ऊपर नर चढ़ा। हा। पीछे खड़ी नार। नार। नार को माता कहे। कहे। उसका लागे वो भरतार। वाह। शेळी वाळ शेळके ढोरू वाळ। ए! अशा प्रकारे ती। हा। अब म आंग चालेर प्रयत्न करू छू ना। वा। होटो चालू नी। आहा। म बारक्या सोरू। होटो चालेर सवय छे महाराज आपण। म बारक्या सोरू। आंग आंगच चालायचं आपण। हा। हा, बरं। म बारक्या सोरू। हा। जना संडासेन जाऊ। हा। संडासेन जाऊ। बारक्या सो तरी 4-5 वर्षेरो ये महाराज। जना मारी याडी के बेटा। ए बेटा। बेटा। हा। झाडे बेसायची नी। हा। आंग सरक लागला लार मत सरक। आंग सरकन बेसेस। आंग सरकतो जो बेटा। हा, आंग सरकतो जो। लार मत सरकेस। हा। हा, बेलगस आंग सरकतो लार। हा, हा। आंग आंग सरक रोज महाराज, हमारो कनाई होटो आहे। होटो जाऊ नी भिया। हा। एक दिन राजा जारो स्वर्ग लोक गो। सांभळ ज्ञान। हा। हा। स्वर्ग लोक मगो अमरावती रे। वा, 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 वा। घर रे, घर रे, सो। ए, ए। ए, राजेरो। राजेरो, वाया कराओ रे। हा। भिया रो रोची, फर रोची। हा, फररोज, फररोज। अरे, मत कर मत घेनी। हाव, हाव। हाव। कोनी बापू, फेल लिस्ट तो हमेन माहितीच छे महाराज। हम के कच्च लगी हो। जरा फररे। हा बरे। सोगन फररे बडा। घणे वेळा त्याचा महाराज। आज राजा। हा। अमरावतीन गोच। गोच रे। देवासूर। हा। आणि इंद्रेर युद्ध चालरो। युद्ध चालरो, युद्ध। आज राजा असोर। हाव। कोवडी जावडी। हा, हा। आज राजा असोर। असो महाराज। ओर पराजय कोनी वेती ती। कोनी वेती ती रे। करतानी। हा। देवासुरेरो देवो झालो झगडो। हा। हा। गोपीचंद जाधव मार भाई समिती 21 रुपया भेटाय, धन्यवाद। हा। ये रणे रे माई देगो देवासुर हारो। अरे फुसावे गो। ये, ये। अरे राजन भाई। वामन शिवाजी राठोड। ये मार दादारो जमाई राहणार वडदुती। इंदू सामती 51 रुपया भेट, धन्यवाद। हा, हा। काळू सोमा राठोड, वडदुती जमाई। गुड। वा। ये जमाई सामती पण 51 रुपया भेटाई। महाराज, आपती त्या जमाई तरसा। कुठून शेळावार आशीर्वाद। हा। केशव वाघू राठोड। हाव रे। 21 रुपया। हा। बंडू गुजा चव्हाण। नेमका खळबळायच महाराज। 21 रुपया। धन्यवाद। हा। कोण सेवा आशीर्वाद। कोनी काई? हा। देवासुरन हराना को। हराना को। राजा, हा। देवासुरन हराना को। वा, वा, वा। चाल क लागो। हा। राजा, हा। चाल क लागो अमरावती राता सांगा। देख, देख। अप्सरारो गायन, नाच गायन छ। हा, छ रे छ। वो देखन चले जो, देखन। राजा, राजा जारो देखो अमरावती में। अप्सरा देखो तो लागी रे नाचेन। ए माई घासरा गोगो। हा, हा, हा। अरे राजा रो भायो। आणू दे लागो ते सेवल कोने। हरिभक्त पारायण उत्तम महाराज। उत्तम वाघू राठोड। हरिभक्त पारायण मार भांजेरो ससरो। वाह। इंदू सामती 21 रुपया भेटाय।